मंत्र पुष्पांजली। पूर्ण ब्रह्म सनातन विभुवर निर्गुण सर्वेश्वरा ओंकार आकारा परात्परा गुरु अम्मा तुझा आसरा मूलाधार जगत प्रभू तुझी लीला न जाणे कुणी देवा विघ्न हरी अम्मावरी करी आडून माया गुणी आनंद कंदो विमला ज्ञान स्वरूपा साक्षी सदैव हृदयस्थ ही माय बापा स्वामी समर्थ गुरु तू हरी सर्व तापा दावी स्वरूप मज लावणी ज्ञानदीपा धर्माल ग्लानी कराल काल कली या शास्ता नरयानमही तत्वाचा लव माग मुस न दिसे धुंडोनी सत्वात्तही भक्ता न्याय प्रमता दंड करणे येई विजय दत्त हा होईलीन अनन्य भावे चरणी वंदित सदा दासहा विधी हरिहर हे एकरूप मिळाले परम गुरु स्वरूपे देखता नेत्र झाले अनुपम तव प्रीती लीन होता ती भक्त तव पद जशी जनी देशी धन्य तू एक दत्त परमात्मा पुरुषोत्तमा गुणतीय नारायणा श्रीधरा लीला विग्रहित सूत्रधार हृदय राहुणी आचरा ते भाव सर्व सदैव विसरो हा जीव तो दुसरा अर्पित असे सुमांजली तव पदा प्रेमे जगद्गुरुवरा ब्रह्मा इंद सुरसुर प्रतिदिनी प्रार्थित तुझ्या पदा ओंकार स्वरूपा तू वेद जननी दुर्वीना अम्मा कदा भावे जाप भजता बियोनी प्रतिज्ञान दैन्य ही सर्वपदा गायत्री सुमने नमो करी कृपा अम्मावरी सर्वदा श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त।